पछिया से आवेले गौरा महल में दियना बारी रहे। पछिया से आवेले गौरा महल में दियना बारी रहे। बैठाई जटधारी शिवा रुतिया ले ले। कहाँ बैठाई गौरा महल में दियना बारी रहे। कहाँ बैठाई गौरा महल में दियना बारी रहे। दुअरे बैठाई जटधारी शिवा रुतिया ले ले। अंगने बैठाई गौरा महल में दियना बारी रहे। अंगने बैठाई गौरा महल में दियना बारी रहे। खियाई जटधारी झुलिया रुतिया ले ले। खियाई गौरा महल में दियना बारी रहे। खियाई गौरा महल में दियना बारी रहे। पियाई जटधारी शिवा रुतिया ले ले। दुअरे बैठाई जटधारी शिवा रुतिया ले ले। अंगने बैठाई गौरा महल में दियना बारी रहे। पियाई जटधारी शिवा रुतिया ले ले। खुआ खियाई गौरा महल में दियना बारी रहे। खुआ खियाई गौरा महल में